पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। आप सबों को जय यीशु। ख्रिस्ट में मोर माता पिता भाई बहन मन, हमने जैसन जानीला ईश्वर प्रेम है कह के, तो प्रेम किसन है और प्रेम कहाँ से आवेला और प्रेम कैसन है और प्रेम हमने के कार्य के सिखाएला, प्रेम कहाँ से उत्पन्न होएला और कैसन से हमने प्रेम के जाने पर बोई। प्रेम केवल नहीं, ईश्वर प्रेम है कह के हमने सुने पाएला, वचन में सुने पाएला, एक दूसरा के मुख से सुने पाएला। वचन ईश्वर है कि ईश्वर प्रेम है कि कह के हमने सुने पाएला। तो ख्रिस्ट में मोर माता पिता भाई बहन मन, अब हमने इस समय संत जोन के पत्र से हमने सुनबई थोड़ा कुछ वचन के, जैसे वचन में कहेला, प्रिय भाइयों, हम एक दूसरे को प्यार करें क्योंकि प्रेम ईश्वर से उत्पन्न होता है। इस समय 1 नंबर में देखबई, जैसन वचन में कहेला संत जोन के पत्र में 4 अध्याय वचन 7 में कहेला, प्रिय भाइयों, ईश्वर हमने के कहा थे जे कि प्रिय भाइयों, मोर रिश्तेदार भाई बहन मान, जे ईश्वर से एक दूसरे से प्रेम करा क्योंकि प्रेम ईश्वर से उत्पन्न होल बोल के, ईश्वर से प्रेम आवल कह के, और ईश्वर से जो प्यार करता है वह ईश्वर की संतान है, वह ईश्वर की संतान है। देखा, जे प्रेम करेला वो ईश्वर की संतान है के कह के हमने के वचन आज सिखाएला और जनाएला। ईश्वर को और ईश्वर को वो जानता है, ईश्वर के जानेला, जे प्रेम करेला वो ईश्वर के जानेला। आज हमने देखेला देश, गांव, बस्ती में देखेला, मंडली में देखेला, एक दूसरे के प्रति हिंसा, क्रोध, एक दूसरे के प्रति घृणा भाव, एक दूसरे के प्रति तुझ मानेना, लेकिन ईश्वर खाते मोये प्रेम है कह के। अब हमने इस समय ईश्वर से प्रार्थना करे हुई जे कि हमने के प्रेम एक दूसरे के बट्टे के लगिन, और ईश्वर हमने के जो सिखात है जे प्रेम करेला वो ईश्वर के संतान है कि कह के। आज हमने के वचन, जो प्यार नहीं करता वह ईश्वर को नहीं जानता, जो प्यार नहीं करेला वो ईश्वर के नहीं जानेला बोल के क्या आता है वचन में। तो देखा, हमने के प्रेम करे के लिए सीखे खोए तो भी ईश्वर हमने के ईश्वर के जनिक पर बोई, जैसे यहाँ प्रेम में कहा थे। और ईश्वर कहेला, ईश्वर हमको प्यार करता है, ईश्वर हमने के प्यार करेला। यह इससे प्रकट होता है कि ईश्वर ने अपने एकलौते पुत्र को संसार में भेजा। इससे पता चलेला, एक से हमने जाने पावेला जे कि ईश्वर इतना प्रेम करेला जे कि ओकर बेटा के हमने के इस दुनिया में भेजले, इस पापी संसार में भेजले, और जिससे हम उसे के द्वारा जीवन प्राप्त करें। उकर द्वारा हमने अनंत जीवन, उकर द्वारा हमने उद्धार जीवन, उकर जरिए हमने मुक्ति के जीवन, और उकर जरिए हमने शांति के जीवन, और उकर जरिए हमने प्रेम के जीवन जी पर बोई। ख्रिस्ट में माता पिता भाई बहन मान, ईश्वर के जाने के लगिन, अनुभव करे के लगिन, ईश्वर से बात करे के लगिन, ईश्वर से प्रेम करे के लगिन, ईश्वर से हमने के सीख ले, क्योंकि ईश्वर प्रेम के भंडार है के। जैसे बचन में कहेला, ईश्वर की प्रेम की पहचान इससे है कि पहले हमने ईश्वर को नहीं बल्कि ईश्वर ने हमको प्यार किया। पहला हमने ईश्वर के प्रेम नहीं कर रही, लेकिन ईश्वर हमने के प्रेम कर रहे। हमने सोचला ईश्वर के हमने प्रेम करे कह के न, वो हमने के प्यार करेला। जैसे नहीं कहते, ईश्वर की प्रेम की पहचान इससे है, ईश्वर के पहचान, प्रेम के पहचान कौन से है बोल के बोलते। पहले हमने ईश्वर को नहीं, हमने प्रथम नहीं कह रही, बल्कि ईश्वर ने हमको प्यार किया। ईश्वर ने हमने के प्यार कर ले और हमारे पापों की पश्चाताप के लिए अपने पुत्र को भेजा, अपने पश्चाताप के लिए। देखा, ख्रिस्त में मरमता होता भाई बहन मान, संत जॉन के पात्र में है जैसे कहा, जो प्यार नहीं करता वह ईश्वर की संतान, ईश्वर को नहीं जानता, क्योंकि ईश्वर प्रेम है के, ईश्वर प्रेम है के, ईश्वर प्रेम है के, ईश्वर प्रेम है के। सब कुछ में हमने उसने ही प्रेम करे लगे ईश्वर के। एक हमने के मन में सवाल उठेला, प्रेम ईश्वर के कैसन करबोई, प्रेम कैसन करबोई। आज के समय में देखेला, आज के सामान्य छोकरा छोकरी मन के देखेला, हमने आज प्रेम करे जाने ना, नहीं जाने ना, प्रेम करे जाने ना उमन, और एक दूसरे के प्रेम बाटे ना फिन, लेकिन उमन गलत प्रेम के बाटे ना, क्योंकि बच्चन कहेला इस संसार में दू गो डहार है कह के, एक शैतान के डहार और एक ईश्वर के डहार कह के। एक धर्म के डहर और एक अधर्म के डहर कह के कहेला। तो अब हमनी इस समय उसने ही जैसे आज के छोकरा छोकरी मान जो प्रेम में फसल हैं, वो प्रेम ईश्वर के ओर से नहीं बल्कि शैतान की ओर से। और शैतान हमनी के छोकरा छोकरी मन के बंध के रखे, वो मन जाने ना, शैतान मन जाने ना जी कि हमने आज ईश्वर के हरक नहीं पर, लेकिन ईश्वर के संतान।